पहचानी के रुआ का होई। अच्छा ये बताई, अगर संघर्ष के नाम लिखाई सुपरस्टार में तो खेसारी लाल के नाम लिखाई कि एगो दूध बेचे वाला के बेटा, एगो लिट्टी बेचे वाला के बेटा, एगो अहिर के बेटा, एगो गरीब के बेटा, गायक से नायक, नायक से विधायक, विधायक से मंत्री, या मंत्री से सांसद। अभी ये सुनता नहीं। अभी देखी मनोज तिवारी जी रवि किशन जी आके कहले रहलन, रवि किशन जी की अश्लील गाता है खेसारी। रवि किशन का गौले रहलन कि तोहर लहंगा उठा दे मेरी मोट से, क्रिया खा के कहीं अश्लील नहीं खे। हाय अश्लील मनोज तिवारी नहीं खन गौले कि कनवा में सोहेरा निचुरा से लगा के डाली। सांसद बारन है मनोज तिवारी आ हेंग नचनिए के कहेगा ये अश्लील नहीं खे कि कनवा में सोहेरा निचुरा से लगा के डाली। मनोज के बुझाली बगल वाली बगल वाली बगल वाली जान बगल वाली जान भरली। यही चलते हमें तो हमार भैया नचनिया हो गइल खेसरिया। आ तू लोग दूध के धोल बड़ा जा तोरा लोग पिलुआ पड़ी त खेसरिया भैया खातिर कहतनी करिया भैंस के उजर दही आ छापरा में खेसारी लाल जदौआ 2025 से 20 साल रही। जनलू सत्येंद्र प्रसाद जी पुरस्कार दिले बानी, नमस्कार। बताइए चलते वो लोग कोनो दूध के धोल नहीं कि अब हमनी के तनी प्रसंग पर आई, कथा पर आई। बाबा हो गए और काम नो चली। अगर पक्ष बात तबे विपक्ष बा। छठी माई के कथा अब सुनी तनी ध्यान से। छठी मैया के कहानी ए भाई अभी लई के रूबा त सिखले बानी जवने गावत वही लई के। बेदवा पुराण से डॉक्टर साहब आज बखान करतानी। बेदवा पुराण सिखले बानी जवने गावत अब हिलाई के। एक समय के बात बा कि स्वयंभू मनु के पुत्र राजा प्रियव्रत जे 7 गो समुद्र के आ 7 गो द्वीप के निर्माण कैले रहनी अपना हाथ से। उनका वन धन कोठा टारी अलमारी गहना गुड़िया सब भरल रहे। अच्छा विचार करी भोला भंडारी जी अगर हम गावत तनी त केकरा लगावत तनी? बाल बच्चा खातिर गावत। हमार बाबूजी हमारा ला कहले रौरा अपना बेटा ला करब, वो अपना बेटा ला करी। लेकिन राजा रहलन लेकिन एको लड़का उनका ना रहे। आ राजा रहलन एको बेटा ना रहे। अब चिंता में पड़ गए। चिंता में पड़ के अब कश्यप अपना कश्यप बाबा के पास में राजा प्रियव्रत जाता नहीं आ जाके कहता नहीं का कहता नहीं रीदा के बढ़ावा कि अरे नदिया किनारे हमरो एक कान्हा हो के अरे राजा जी करे लन बिचारा अपना मांगा
बा अपना मानवा ए अरे वो न धन भरल बाटे सब कुछ रहे ए बाबू ए अभी तोरा में हल्कापन सुन अन धन भरल बाटे अरे भरल बा खजानवा ये राम अच्छा सब कुछ बा बेटा ने होके त गांव में लोग कहि के रे पांचा बे कर मुंह मन देखो जातरा खराब हां पांच आदमी के मुंह देखबा लोग कहे सब आदमी ये के कर जातरा खराब हो जाए उहे राजा कहत रे कि सब कुछ भरल बाटे अरे हमरो भवानावा में लेकिन कहत रे त सुन बाटे हमरो भवानावा ए ललनवा बिना बार-बार चिंता सतावे आ गुरुजी के पास में गोइल बारन आ रानी उनका से बार-बार कहस कि एगो बेटा होइत तो हमहु खेलैती आ हमहु छठी मैया के घाट पर जइती लेकिन बेटा होत नहीं खे रानी कहत कैसे हो रानी कहत रे कि अरे खेलैती राजा दी हो अरे खेलैती राजा जी त एगो बबुआ होई तन गुदिया में खे एगो बबुआ होई तन गुदिया में खेलैती राजा प्रियव्रत के पत्नी के नाम रहे मालिनी मालिनी उहे कहत होई तन घरवा में लालनवा तोरा होई सोहर मंगल होई तन घरवा में लालनवा तोरा होई सोहर मंगल ए रानी बेटा होई त का कर तू दूध पिए आहा हा हा कौन माई के इच्छा ना रहेला कि अपन बेटा के स्तन के दूध पिएते माँ का दूध शेरनी का दूध है जो माँ का दूध पीता है वो तो हारता है अपन स्तन का दूध हवा अपना असतन का दूध हवा पियती राजा जी एक दूती त एगो बबुआ होई तन गोदिया में खेलैती राजा राजा कहलन जैसे दशरथ जी चौथापन में जग करवैलन पुत्रवस्ती जग ओही गति कश्यप बाबा कहलन कि तारा बेटा होई लेकिन पुत्रवस्ती जग करवाबो पुत्रवस्ती जग करौलन गुरुजी के कहला से आ जैसे अगिन देव खीर देले रहलन दशरथ के पत्नी कौशल्या सुमित्रा के कई के खाए खातिर ओही गति जग जब भई त अगिन देवता प्रकट भइले कथा एंग समझावल जाला कि जनता समझे नायका सुने वाला लोग कहे कि चल रघुकुल रीत सदा चली जाई आ भागत सरे सारावाई कुछो ना गाए जेकरा नायका सुने आइल बा लेकिन पहले पुरानका तब नायका गाए खीर अगिन देवता लेके प्रकट भइनी राजा प्रियव्रत मालिनी के खियाई मालिनी गर्भवती भइली जब समय बीतल तो जब प्रथम बार कोई के पेट में अध्यक्ष आए कोई के पेट में डिलीवरी रहेला तो घर परिवार के लोग आशा में रहेला कि अब के बेटा पहिल का बेटा हो चाहे बेटी हो ओकरा के जब जन्म ली तो घर में खुशी से बधावा बाजे लेकिन भइल का लड़का समय अनुसार राजा प्रियव्रत के पत्नी मालिनी के तरफ से होखत बा लेकिन लड़का जिंदा ना भई
लइका भइबो कइल त मरल भई लइका भइबो कइल त मरल भई लइका के आंख उलिट गई रहे गर्भ में फूल गए रहे दहिया रानी राजा सुनले कि बेटा भइल बा राजा जाके कहले कि रानी तोरा बेटा भइल बा तू रोवत काहे बा